चंदा ये खाली लोगों के लिए कर रहा हूँ, सीरियस मत होना। ए सुखारी भैया कुछ देखला हो वीडियोवा में ना देखला ह कि खेसारी भैया और काजल राघवानी फिर से वही पुराना अंदाज में दिखाई देत बाड़े। अच्छा चला छोड़ा उकुल बात रहे दा। तो नमस्कार भैया लोगोन, का हाल बा। तो भैया लोगन हम आप लोगन के ई बतावे जा रहल बानी कि खेसारी भैया और काजल जी फिर से 4 साल बाद वह पुराना रूप में दिखाई दे रहल बाड़े। और ए वीडियो के देखले के बाद अंदाजा लगा सकत हई रउआ लोग की होली का गाना खेसारी भैया के साथे काजल राघवानी का शूट हो रहल बा। और हमके उम्मीद लगत है कि अगर काजल के साथे खेसारी भैया का ई गाना आई तो फिर से वह पुराना अंदाज में लोगों का बवाल एकदम मचाई। बस आज के लिए इतना ही। तो वीडियो कैसन लगल भैया लोगन, अगर अच्छा लगल होखे तो लाइक और शेयर, चैनल के सब्सक्राइब करी और ऐसन जानकारी पावे खातिर बेल आइकन के दबा के रही, ताकि कौनो भी हम अपडेट दें तो सबसे पहले राउर लोगों की वो अपडेट पहुंचा।